तज दीजे बा ठौड़, जहाँ भगति नहीं है राम की। अरे हाँ, बा जिंद बिना बींद की जान के वो किस काम की। हरिजन बेटा हो तहीं चल जाविए, उपजे भगति ज्ञान बैराग राम लिव लाविए। हुरमा खड़ी हजूर करत है बंदगी। अरे हाँ, बा जिंद बिन भजिया भगवान पड़ोला गंदगी। ओहो, दोय दोय दीपक संजोय मेलां मही पोढ़ता। एक दिन पासो पड़्यो काळ को, बे गया तड़िंदा ठामता। ओहो, काया तो बड़ी वो रामा गार की, सींचत सुस जाय। काया बड़ी रामा गार की, सींचत सुख जाय। हो, काया तो बड़ी वो रामा गार की। आओ, करंट पे में उतावलो, जानी वो उलटी माला। अरट पे में वो उतावलो, ज्यारी उलटी वो माला। एक भरीजे दूजो खाली फिरे, भटकत फिरे वो गिंवारा। एक भरीजे दूजो खाली रेवे, भटकत फिरे वो गिंवारा। हो, काया तो बड़ी वो रामा गार की। आओ, किण का छोरा वो किण की छोकरियां, किण का मायर बाप। किण रा छोरा किण री छोकरियां, किण रा मायर बाप। हंसलो तो प्राणी जावे एकलो, संग में पुण्य और पाप। हंसलो प्राणी जावे एकलो, संगे पुण्य और पाप। ओ काया तो बड़ी वो रामा गार की, सींचत सुख जाई। हो, काया तो बड़ी वो रामा गार की। आओ, चार चोर चोरी करे, बड़गा बाड़ी रे माय। चार चोर सींचत सुख जाई। ओ काया वो पड़ी वो रामा धार की। सोई सतगुरु आपणा, दूजा सिरजनहारा। सोई सतगुरु आपणा, दूजा सिरजनहारा। काजी मोहम्मद सा री वीनती, लेको सायब के दरबारा। काजी मोहम्मद सा री वीनती, लेको साहिब के दरबारा। काया तो पड़ी वो रामा गार की, सींचत सुख जाई। हो काया पड़ी वो रामा गार की। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महात्मा के काया है बाड़ी गार की, सींचत सुस जाई। के भाई ओ शरीर गार को बर्तन, मिट्टी को बर्तन बणावां नी, बी प्रकार है। इने कतो ही पोखां नी तो एक दिन तो जाणो। हर बर्तन लेवां दुकान पर गारंटी लेवां, पण कुम्हार बाबे ने जार मटकी लेवां नी तो बींकी गारंटी कोनी का कत्ता दिनां ने फूट। पाणी ठंडो रहण की तो ओरूं गारंटी है, पण फूटण की कोई गारंटी कोनी लेवे। काई भरोसो घरां पूगे कोनी पूगे। ए वास्ते महात्मा उपाधि उदाहरण ओ ही दियो है कि भाई यो शरीर है ना जको माटी के घड़े के समान। जी प्रकार हाथ हूं छूटियो पड़ियो, पड़ता ही फूटियो, बी प्रकार शरीर है, श्वास रुकियो और गया। काया बाड़ी गार की, आ सींचत ही सुस जाई। अरट बेवे उतावळो जिनकी उल्टी माळ। अरे एक भरीजे दूजो खाली फिरे, यूं भटकता ही फिरे गिंवार। पहले अरट पाणी काढता बेरा मूं, बी प्रकार ही आपणा श्वास है, बे डबलिया काई घूमता रहता। आवता बेरे मूं जका भरीजोड़ा पाछा उल्टा और खाली उल्टा। तो ई प्रकार आपणो सांस है जको अरट आळे जियां घूमतो रेवे। राम जी को नाम जके सांस के मांय आवे, वो तो है भर्योड़ो। ए राम जी को नाम नी है, थारी म्हारी चुगलियां निंदा लारली कती खाळ गत है, नी तो बे श्वास है जका खाली है। हाँ, बाकी कोई गिणती कोनी। जरा फेर कहें, चार चोर चोरी करे बड़गा बाड़ी के मांय, बाड़ी यानी शरीर। इम चार चोर है, किस्या? अंतःकरण, मन, बुद्धि, चित्त, अहंकार। जड़ ताई अंतःकरण अशुद्ध है नी, मैला है, जड़ ताई तो है चोर। अर ए अंतःकरण शुद्ध होगा, जणा ए हो जाए मित्र। जणा तो क्या करे, अंतःकरण शुद्ध करणो, अशुद्ध अंतःकरण है जका हमेशा नकारात्मक ही सोचे। जके का विचार शुद्ध होगा, जके को मैल उतरगो, बीके लिए बे मित्र बणगा। और मैला रही, जड़ ताई बे चोर है। चार चोर चोरी करे बड़गा बाड़ी के मांय, अरे फल नहीं तोड़ियो रामा फूलड़ो, ए बेलियां रही कुमळा। शरीर हूं आत्मा निकले नी, जणा कोई कान अर नाक अर हाथे कोनी ले जाए। बा तो निकळगी, वो शरीर तो ज्यों को त्यों है। दादू जी का चेला हुया एक वाजिंद, मरियोड़े ऊंट हूं ज्ञान हुयो। जन्म हुयो जणा कोई साधु संत कियो कि भाई थारो लड़को मरियोड़ी चीज ने देखते ही साधु बण जाए। तो थाने ठा है, बांका पिताजी हा जका एक बड़े ओहदे पर, पद पर हा कोई राज परिवार में। मोटा आदमी हा जणे एक ही लड़को, अब होच हुगो कि आपणे तो टाबर ही एक है, ओ खत्म हुयोड़ी चीज देख साधु बण जाए, जब इस संसार के मांय तो रोजी नहीं काम पड़े। अब इने कठे राखां। पण चाहे आदमी कन हारो बारो रेवे नी, कोशिश रेवे जड़ ताई हार कोनी माने। वाजिंद जी महाराज का पिताजी है जका बांके पढ़ाई लिखाई, खेल कूद, जो भी महल के मायने व्यवस्था कर दी। टाबर आ जाते तो ठीक है, महल हूं बारे जाऊं नी कोनी। अब जवान हुया जणा वाजिंद जी महाराज है जका अपणा पिताजी ने कियो कि मैं तो काले नगरी के मांय घूमने जावां, क्योंकि मैं तो हाल देख्यो ही कोनी, महल आळी भींत हूं बारे काई है। अब बांका पिताजी ने सोच हुओ कि भाई अब जबरदस्ती राखां तो यो कताक दिन रे। अब और तो जोर चालियो कोनी, बांगा वाजिंद जी का पिताजी है जका नौकर चाकरां ने बुलार कियो, भाई थाने एक बात को ध्यान राखणो है। और थाने नी तो ठा है कि म्हारो लड़को खत्म हुयोड़ी चीज देखतां ही साधु बण जाए। ओ घूमण ने जावे नी, जरा ईंके चारूं मेर थे रीज्यो, कोई चीज खत्म हुयोड़ी आवे नी, जरा ईंने डोढो ले जाए। मतलब ईंकी नजर मत पड़ण दीजो। कियो ठीक है। अब रथ में बैठ सवारी पर निकलिया, चारूं मेर में नौकर लोग ध्यान राख्या, कियो आ नी है कोई खत्म हुयोड़ी चीज मूंडा घाल जा। एक बीं घेरे के मायने ऊंट बेवे, ऊंट पर नंगारो मेल्योड़ो और नंगारची बैठो बैठो नंगारो बजा। क्योंकि नंगारे की आवाज सुणता तो नगरी में ठा पड़ जाती कि कोई राजा को आदमी आवे। अबे नौकर तो देखे चारूं मेर, अर वो ऊंट बेवे हो नी, वो बेंतो बेंतो ही पड़ियो नीचो। अर के बे नौकर लोग कियो रे, ईंने ठलडो डोढो करो, आ नी है महाराज देख लेला। वो तो अब खत्म होगो। ऊंट ने ठलड़िया बीं टेम बाजिंद जी महाराज रथ ने रुकायो, नीचा उतरिया, जार बां नौकर लोगां ने कहे कि भाई ईंने ठलडो मती ना, अबार चाले हो नी जियां ईंने मत ही चालण। थे ठलडो जणो दुख पावे। अबे लोग के महाराज अब वो चालियो जको चाल गो, अब कोन चाले। अरे अबार 5 मिनट पहले तो चाले हो। कि बापजी 5 मिनट पहले जीवतो, तो अब कांई होगो, अब खत्म होगो। खत्म को नाम सुण्यो जरा बांने अचंभो हुयो, बे चारूं मेर फिर देख्यो, पैर, पग, पूंछ, आंख सब मौजूद है। अरे ईंका अंग तो सब है। भाई अबार चाले हो जणा ईंके आंख हा, नाक हा, मुंडो, पैर हा, पग हा, पूंछ सब हा, बे अब है। खत्म हुयो कांई है? जरा बे के बापजी, खत्म होणे को मतलब ईंकी जो आत्मा चेतन कार्य करण आळी, संचालन करण आळी आत्मा है जिकी निकळ गई। अर आत्मा निकलिया के बाद में अब ओ पूतळो कोई काम को कोनी। वो तो ठीक है, हाथों हाथ निकली है, जरा हाल थाने अंग दिखे, ए धीरे धीरे माटी में मिल जाए। वाजिंद जी महाराज कियो भाई, अचेतन आत्मा एक तो ऊंटां की निकले है कि लारलां को ही नंबर आवे। कोई समझदार सज्जन पुरुष हा कियो बापजी, चार खाणी का जीव है, 84 लाख जूणी है, अर ईं चराचर जगत के मांय जो भी जन्म लेवे नी, बांकी एक ने एक दिन हालत है जकी ऊंट आळी हुवे। आत्मा तो सबकी निकले। वाजिंद जी महाराज कहे, जरा म्हारी ही निकली? कियो थे न्यारा थोड़ी हो। भाई थां कन कोई लिखे और तांबा पत्री न्यारी है तो अलग बात है, बाकी थे ही भेळे ही हो। अर जे मरणो नी पड़तो तो महाराज घर की फौजां हो जाती, घरां मांय मानता कोनी। हैं? पान झड़ंता बोलिया सुण तरवर वनराय, आं घरां की तो आ ई रीत है, अठे एक आवे जणा एक जाय। बोले संसार रूपी घर की तो आ ई रीति है, अठे तो एक आए नी जणा एक ने जाणो ही पड़े। हगळा में आवे थोड़ी। कोई नौकरी करे जका रिटायरमेंट की ओर जावे जणा गवर्नमेंट नई पॉलिसी के तहत नई भर्ती करे। हैं? अब लाग्यो जो कहीं करे रिटायरमेंट को, लाला टिंगर के नर करे। हैं? वो तो सिस्टम है प्रकृति को, तो आई जाए, जन्मी और मरी। वाजिंद जी महाराज ने बड़ो डर लाग्यो कि आज तो आपां राजपाट को ऐशो आराम भोगां, तेल फुलेल लगावां, महल महलातां मायने सुख भोगां, 56 भोजन जीमां, रथ पालक्यां में घूमां, और आखिर के मांय हालत तो ऊंट आळी होणी है। कतई चाहे सुख भोगां, आखिर के मांय तो ए ऊंट ने ठलड़े जियां आपां ने उठार ले जाए। वाजिंद जी महाराज ने बड़ो डर लाग्यो। पण वैराग हुयो, बे पूछ्यो कि भाई कोई इयां को उपाय है कांई, जके उपाय हूं जन्म और मरण मिट जावे? तो कोई सज्जन पुरुष कियो, बापजी उपाय तो है, पण बड़ो दोरो है, कठिन है। वाजिंद जी कियो रे कांई है तो जको तो बताओ। कि ओ ही उपाय है कि जन्म मरण जद मिटे कि सतगुरु की शरण में जार भगवान को भजन करे, कोई भक्ति करे, अपणा कर्मां को निवेड़ो करे, निवृत्त हुवे, जके को जन्म मरण मिटे। नहीं, भक्ति तो अब करी बे, हाल पहले कोन करे? पहले तो जरा वाजिंद जी महाराज पाछा महल में कोन गया। अपणा पिताजी ने बे तो लेटर लिख लियो कि भाई अब थे म्हांगे लारे मत आज्यो, ना म्हाने होज्यो, क्योंकि म्हे ने जो ऊंट आळे जियां मरणे हूं बड़ा डरां। थां कन रेवां, महल मलायत में रेवां, थारी म्हारी करां, अरे स्वार्थ के मांय बंध्योड़ा रेवां, जणा आखो दिन हर जलम के मांय ऊंट आळे जियां लोग ठलड़ीर मरणो जलमणो। पिताजी लिख दियो, पीर मिलिया गंभीर भरम सब भाग्या, गळ में गुदड़ डाल मुलक सब मांग्या। भले म्हाने सतगुरु मिलगा और म्हाने उपदेश दे दियो, मार्ग बता दियो, और म्हे तो भजन कर म्हांको जलम मरण है जके ने मेटां और राजपाट जाणे थे जाणो, अब थांकी जो इच्छा हुवे जियां। और महान संत बणिया वाजिंद, जका सारांश कांई काढ़ियो जिंदगी को कि तज दीजे बा ठौड़, जहां भक्ति नहीं राम की। अरे हां बाजिंद, बिना बींद की जान कहो किस काम की। के भाई वो मिनख जमारो है नी, मिनख जमारे के मायने मेन है राम नाम। कियां? जियां बारात के मांय मेन कुण हुवे? बींद हुवे। भाई बारात में चाहे प्रधानमंत्री आजी नी तो बींद की बराबरी कोनी करे, भाई बारात को हेड है जको तो बींद ही है। चाहे कलेक्टर, एसपी, कोई बारात आजो, पण बींद आलो ओहदो थोड़ी हुवे। बारात की वैल्यू है बींद, बियां ई मिनख जमारे की वैल्यू है राम नाम। राम जी को नाम नी लियो तो आ बिना बींद आले बारात के समान है, जकी बारात में बींद नी हुवे, जरा भले कतई डीजा ले जाओ और कतई गाड़ियां ले जाओ, नाचता कुत्तो जी कोनी करे। हैं? बींद नी जाई नी, जते कोई पाणी आली बाल्टी हाथ में कोनी जे, क्यों भाई हगळा उडी, यां का लूखा रह जाणा जीम जाता रे, काई भरोसो है? भाई बींद बिना कोई बारात थोड़ी है। तो ई वास्ते बिना राम राम कोई मिनख जमारो कोनी है, वो तो पशु टाइप ही है। भाई खाणो पीणो, नींद लेणो, वंश बढ़ाणो, डरणो है तो पशु ही करे, आपां ही करां, कोई फर्क थोड़ी है। पशु राम राम कोनी करे, पशु सेवा कोनी करे, पशु कने विवेक विचार कोनी हुवे। ए विवेक विचार, सेवा, राम राम, ए है तो ही मिनख जमारो। ई वास्ते महात्मा फरमावे, किण का छोरा, किण की छोकरियां, किण का मायर बाप। अरे हंसलो प्राणी जावे एकलो, साथे तो है पुण्य और पाप। जाणो तो आखिर है। अब सारांश काई है? हाथ ऊं जका कर्म करियोड़ा है, चोखा करां तो चोखा और भूंडा करां तो भूंडा, पाप और पुण्य। क्योंकि जियान का कर्म करां बियान का ही मिली। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय, सुख दिये ऊं सुख होवे, दुख दिये ऊं दुख होवे। आपां जियान का कर्म करां नी, बे आपां ने पाछा मिल जाए। माड़ा कर्म करां पछे राम जी ने दोष देवां, भाई माड़े को तो माड़ो ही हुया करे, भलो कदे अपने में कोनी। केवे नी कि कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविए, यूं के दास कबीर। अब गुण गावे जका किया करे, के द्रौपदी की चीर बढ़ायो, पण पहली आ कोई कोनी कहे कि बे खुद पहली आप कनूं दियो जणे ही बढ़ायो। वो तो बैंक आले खाता आलो सिस्टम है, बैंक में खातो खुलार जमा कराई, जणा जरूरत पड़ी जण दिन विड्रॉल पर उठा ली। वो खातो खुलार जमा राखी नी, जणा जरूरत आली बेले उठा सके। अब खातो ही कोनी खुलायो और लेन में लाग जी, के इन 20 दियो, पांच तो मने ही दियो, तो थारो तो कीं है ही कोनी बैंक में। कुण जी? भले ही मैनेजर लड़ मरी जी नी, तो बिना खातो खुलायोड़े ने तो होको नोट ही कोनी जी। तो सिस्टम है। आपां खातो खुलार भला कर्म करांला, तो जरूरत पड़ेली जद मिल जाला। अर नी भला करां, बुरा करां, तो फेर बे बुरा मिली। उदाहरण आवे।